खियवले फिरला, कोई खीर खातिर, कोई पूरी खातिर और कोई मछली के मूड़ी खातिर। कोई गलती हो जाए तो रउआ लगन माफ करे। हम काहे कि हम कॉलेज के फिरता लड़का हो। हमारा पढ़ाई के बारे में सुन ली लगन, तीसरा में 30 बरस पढ़ल बनी। आज जब देव से पढ़े लगनी या घर से खर्चा पूगे लगल तो हमर लिखल हमरे से ना चले। कितना मास्टर पढ़ौलक लोग, कितना बदली भइल लोग, हम ही रह गई। कोई गलती हो जाए तो रउआ लगन माफ करे। काहे कि आई माई भाई सजन सब कोई आई बा। काहे कि अब बुढ़ा गई। कोई बोली बेचेला, कोई गोली बेचेला, कोई चोली बेचेला, कोई चूड़ी बेचेला, कोई सोना बेचेला, कोई चानी बेचेला। आजकल बहुत लोग दूध में पानी बेचेला। तो कोई के जवानी पलानी में रोता, अब हमर बुढ़ारी खरियानी में रोता। लगन भोजपुरी में हम चटकुला भभक रहे हैं। कि जीवन में बरक के करजाले में संपर्क के बड़ा महत्व होला। जंगल में जगदीश के, पढ़ाई में फीस के, अब बैरिंग में गिरीश के बड़ा महत्व होला। यही में गोहैयो बा। अवतार में राम के, ऋषि में परशुराम के, अब विद्युत में तार के बाद कुछ दूसरे होला। सर्दी में पोटा के, मार में झोटा के, अब बंदूक में टोटा के बाद कुछ दूसरे होला। ए भाई ये कुकुराम कैंपस में हम पढ़त रहनी है। गलती हो गई। ठाकुराम कैंपस में से पढ़ के यह बड़े बहरनी है। 4 गो विद्यार्थी हमें चंडाल चौक भेटा गई लोग। और रोडवा से पजरिए 4 विद्यार्थी अपने में गाजा चढ़ौले बा, कौनो सिगरेट चढ़ौले बा, कौनो बोतल में घुरघुरावता। हम कहनी यो हमरे क्लास के बारे से कहनी रहना 4 विद्यार्थी बारे से तो हमरे से होशियारे होई रहना। एक से वो सवाल पूछ ली। मतलब हमरा कहता प्रणाम चाचा नमस्ते सलाम अलैकुम। हम कहनी भाई को स्टेशन में प्रणाम कोई रखी। हम कहनी बहू कितना पढ़ल बड़ी। अच्छा चाचा पढ़ाई के बारे में मत पूछो। पढ़ाई में हमार नाव बा पंचायत भर में। पढ़े में बड़ा तेज बनी, ये बीए एमए में दोनों में तेज बनी। हम कहनी भाई तो बड़ी पढ़ल लड़का से भेंट हो गई। हम कहनी बउआ ये भी एमए में कि काम मतलब बड़ी। अच्छा जानता रहा चाचा उन्हें कॉलेजों में पढ़ी या ट्यूशनों पढ़ी में, तो एमए में ना भई। बात सही है कहता है। आ एगो लड़की से पूछता है तो कहता चाचा हमरा बियाह में 2 गो हवाई जहाज मिलत रहो। हमरा पढ़ाइए के बारे में हम सेक्सी पास बनी। तो कहनी रहना है कनी चालू से सवाल पूछ ली। तो एगो लड़की से कहनी बड़ा तेज रहे बहू ये बताओ माई के दूध दूधे या गाय के दूध दूधे तो फर्क काहे बारी। बहुत फर्क ये बा जे माई के दूध ना धिकावल जाला, गाय के दूध धिकावल जाला। हम कहनी बात सही है कहता, माई के दूध ना धिकावल जाला, गाय के दूध धिकावल जाला। एगो लड़की से पूछनी है बहू तू कितना पढ़ल बड़ी, एमे का फर्क बा गाय में माई में। तो कहता माई के दूध कहियो बसिया ना होला। बोले बात सही है कहता, माई के दूध कहियो बसिया ना होला भाई। आ एगो लड़की से पूछता तो कहता माई के दूध में चीनी ना मिलावल जाला। बात सही है कहता। आ एगो से पूछनी तो कहता माई के दूध खाली हम ही पियनी, हमारे बाबूजी ना पिए। हम 3 महीना 13 दिन से घूमत नहीं, हमारे काम केनहू नहीं खेला। कमाए में हम बड़ा स्टैंडर्ड स्पति हो। काम वैसे हवा मिले देह में पसीना न छोड़े के चाहिए। आ महीना हमरा 45,000 के चाहिए। आ जब 3 बज जाए तो आधा किलो खोसी के मांस, 1 बोतल दारू, मुर्गा मशरूम मीट मसाला चाउर के भुजा हरियर मरचा चाहिए। वैसने काम कहते भाई 3 महीना से घूमता नहीं लोग तो हर सरलाई बड़ा घूम गई, कोई नहीं के करवावत भाई काम। और भाई बनी फिर परसे जिला में नौकरी खोजे तनी आ बूढ़ देख के कोई हमार नौकरी लगावत नहीं खे। प्रणाम गिरी जी। बहुत दिन पर लौका है, मैंने हिंदी में लौका है, भोजपुरी में भेटाई बनी, इंग्लिश में साइंस मोडर माई डियर लवर लवर। अच्छा बउआ वीरेंद्र
कौना तू अपना घर के समाचार तोर माई ढंकल में बाड़ी ना अच्छा से घरे बाड़ी हमर मुंह अनेरिया ए बहू तोरा गांव में कोई गरीब नहीं खा नौकरी करवावेला। हाँ धनी ए भाई अब ना कहम तो कोई जानी ना अरे कोई बा हमरा से नौकरी करवावेला हो बड़ा बढ़िया हम डीपी करने को मुर्गी फार्म रही सब बच्चा होकर मुंगा देनी हो। भाई गांव भर से गरीब आदमी हम बनी लेकिन गरीब तो गरीब अस्कतिया नंबर 1 भी बानी हम। हमरा एगो काम धंधा करे का मन न करेला। राधी बाबूजी कहता बेटा ध्यान शिवरात में तेगा एक बोरा धान कुटा के ले आ दियो बोलू पर शादी बनावे के बा। लेकिन बाबू के हम राती मुंह कान फोड़ के भागल बनी लाल पासा मेला में। लेकिन मेला में हम ऐसा नौकरी खोजे तनी जब मेहनत कम 35,000 इंडियन का महीना होके के पड़ल। जब साथ हो जाई तो हमारा नाश्ता करेला आधा किलो खसी के मीट पिएला बिस्की ब्रांडेड बियर पिएला सूर्य सिगरेट सूतेला एसी वाला रूम होके पड़ल काहे की गर्मी आ गई। इतना कोनो सुविधा हमरा के से दी तो हम नौकरी करे मना ता ना करे। लेकिन आवाज लगाओ तनी लाल पासा मेले में होई सेठ जी लोग आइल होई हमारा आवाज सुन के जरूर हमरा के केहू नौकरी दी। स्टैंडर्ड बुझाता ये भाई ए भाई केहू नौकरी दी हो। हमर सनीचरा के में गलती बा हमर सनीचरा दब बा हम कहली एगो हम अकेला ही बानी लेगो औरी हमरा से स्टैंडर्ड आ गई बुझाता एकरा हजूर हमर काम ना लगी बुझाता फिर हमरा जाके जब कहरे जिला ए भाई हमरा से बा कोई करवावेला नौकरी हो। ए भाई केहू नौकरी एगो तो हम जवान बानी तो हम मस्कतिया बानी तो हम नौकरी के तलाश में बानी। आ हई बूढ़ा मादर इंडिया खादर बेन टिप लगा किने धक्का मारे को छड़े जी छूटा भाजल छु मलाई पहचान सिख मकम छो मकमन हो काहे कहनी एरिया का बॉस डॉन हीरो गुंडा रोड के इंचार्ज सब साइकिल हमारी छीनी ना रोड पर सर्व मारी का हूँ मारी का बताई लगन हम एकरा बताई लगन हम एकरा घर में ढुक कर लियो। तोरा डर लागत है कि नहीं धागा काहे मर लिया रे तोरा बाप के को ढका रे। ए भाई इतना आदमी भाई ना एकरा घर में हम ढुक कर रे साला हमरा घर में ढुकबे नु त साला मुर्गी के रूह वाले का छाला छीन ले। चल 3 मीटर पाछा हट। ए पहले चिन्ह तारी सलाम कौन है रे आ तू हमरा से धागा लागैली हैसन साला कचड़ा काला नीली साला फिरी। हे लाल परसा के शंकर माई शंकर बाबा पार्वती माई हनुमान काका महादेव भाई महादेव तो और भाई हरे ना महादेव बाबा महादेव बाबा का बड़ी चक्कर में पड़ गई हमरा को उबार दिया है हनुमान बाबा कहाँ के ये स्टैंडर्ड आदमी भेटा गल बिना भरे के निकालता। ए भाई ना बड़ा मर लिए बहुत वैसा मरने बड़ी मन करता मरवाते रही मन औरी के मारे वाला बाहू हाँ बड़ा मार ला लगो बड़ा तैयार हो गया हम मार देम तो पंचायती होखे लगी। ए भाई अपने बताओ जब के रहुआ के बनी हाँ ए भाई हम बड़ा गरीब बनी गरीब वाला हाँ खाए कर रोटी नहीं खाता खाली दही चूड़ा खाता और नौकरी खोए तनी 3 महीना 13 दिन से बाबू जेठ सरदार का लड़का बनी। हाँ अपने के बनी हमारे के नहीं जानत को नहीं ना के है रे इलाका का सबसे बड़का सेठ है यहाँ। नमस्ते सलाम अलैकुम सलाम अलैकुम बोल सलाम अलैकुम का है सलाम लेने जय दिरे बता का है रे दीर्घ से सिमरा पतलैया जितना रोड में फैक्ट्री पड़ेला हमारा सिमरा से 4 गो प्लेन हमारे काठमांडू में जाला।